छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करा। जय जोहार। छत्तीसगढ़ स्थापना दिवस के उपलक्ष्य म सिमगा म जय स्तंभ चौक म छत्तीसगढ़ महतारी के पूजा अर्चना करे गइस अउ सरकारी अस्पताल म मरीज मन ला फल, नारियल, मिठाई बांटे गइस। शिवसेना सिमगा के सब्बो कार्यकर्ता मन चौक म छत्तीसगढ़िया सबले बढ़िया अउ छत्तीसगढ़ महतारी की जय के नारा लगाइन। सिमगा ब्लॉक इकाई के द्वारा सिमगा नगर के जयस्तंभ चौक में हमन ह आज छत्तीसगढ़ महतारी के 19वां वर्षगांठ मनायन, जेमा हमर ब्लॉक के शिव सैनिक भाई मन ह शामिल होइस हे। ये कार्यक्रम मनाए के मूल उद्देश्य ये रहिस हे कि हमर शिव सैनिक भाई मन ह, माननीय धनंजय परिहार जी, हमर प्रदेश प्रमुख जी ह 19 बछर पहिली लड़ाई लड़े रहिस हे अउ ये छत्तीसगढ़ के निर्माण कराए रहिस हे, तेकर नाम से एकर यादगार के रूप में हमन ह आज सिमगा के जयस्तंभ चौक में ये कार्यक्रम ल मनाए हन। अउ ओकर बाद में हमन ये सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, शासकीय हॉस्पिटल में फल अउ मिठाई वितरण करके मरीज मन के साथ में खुशियाँ मनाए।